इतनी याद है, मैं बूढ़ा आदमी सूं, सांस चढ़ जै सै मेरे। हाँ। ना जो रे। हाँ। सुण ना भोला, भोला नाई, भोला नाई नै, सुण ना, सलाम कहिए। मैं बताऊँ ना। हाँ नैन जी, आप पूछ रहे हो उम्र का, उम्र हो रही है बाबा जी की, कोई 100 साल का लगभग हो रही है जी। हाँ, 80-90 के नेड़े हो रहा है। हाँ, 90 से ऊपर जा रहे हैं। हाँ। हाँ, 90 साल हो रही है जी। हाँ जी, हाँ जी, बिल्कुल। हाँ। हाँ जी, बुजुर्ग भी हंस रहे हैं। अभी आपके लिए मैंने और भी कोई स्टोरी थी तो इनसे रिकॉर्ड कर ली है, वीडियो कर ली मैंने इनके साथ ना। हाँ जी। और ये इच्छा कर रहे हैं अपनी कि आप जद भी इधर आओ तो उरे निगाना गाम के वासियों से मिलकर जरूर जाइयो। हाँ। जी, जी। अच्छा। जी, जी। अच्छा, इशफाक के गाम में आ रहे हो? जी, जी। अच्छा, मंगाली में गए थे आप? जी, जी। जी, जी। जी, जी, ठीक हो गया रघुवीर नैन जी, बहुत शुक्रिया, आपने टाइम निकाला इंडिया से। और मैं ताया याकूब का भी बड़ा शुक्रगुजार हूँ, इन्होंने हरियाणवी बैठक वास्ते टाइम निकाला। जी, जी, अनूप गिल जी को हमारा प्रणाम। हाँ, निर्मल जी को भी हमारा बहुत बहुत प्रणाम, प्यार भरा। अच्छा, हाँ, नैन जी तो फिर क्या कहने जी। जी, ठीक हो गया, बहुत जबरदस्त। ओके। मूवी आना तेरी। ये पाकिस्तान में फिरेगी घूमने। बस जी, ये मोहब्बतें हैं आपकी, और ये इंशाल्लाह मेल मिलाप प्रोग्राम है, इंशाल्लाह ये बढ़ता ही रहेगा। जी, अस्सलाम वालेकुम। चाचा फरमान भूतनी आ गई, रिकॉर्ड कर ले, बड़ा हिट हो गया। पुराना कोई किस्सा। आमीन। और आपके साथ भी यही मामला हो जो आपने हमारे लिए दुआ करी है जी।